औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अवल नाम अल्लाह जो ॾींदड़ ॾेह सारे ॾई न पचारे मिढ़निया मेहरबान घणो। तमामु नाज़रीन जेके बि अज़मत रमज़ान खे ॾिसंदड़ आहिनि अवां सभिनीनि खे 23 रोज़े जूं मुबारकूं बि ॾींदमि ऐं माशाअल्लाह सां 23 रोज़ो आहे माह रमज़ान जो महीनो ऐं हीअ अज़मत रमज़ान ट्रांसमिशन अवां ताईं मेहरान टेलीविज़न नेटवर्क तरफ़ां नाज़रीन पहुचाई वेंदी आहे। खोड़ सारियूं दुआऊं अव्हां जे लाइ, नेक तमन्नाऊं अव्हां जे लाइ। ऐं अव्हां जी पंहिंजी मेज़बान ताहिरा जो हुयो ऐं उमेद कयां थी त सभु बिल्कुलु ठीकु हूंदव। जेकॾहिं ठीकु न बि आहियो तॾहिं बि खोड़ सारियूं दुआऊं अव्हां जे लाइ आहिनि, छो त दुआऊं ख़ूबसूरत हूंदियूं आहिनि। जेकॾहिं तव्हां कंहिंखे तोहफ़ो ॾियणु चाहियो था, चवंदा आहिनि तोहफ़ो तवाइफ़ ॾियणु घुरिजनि, उन सां मुहबत वधंदी आहे। पर ख़ूबसूरत तोहफ़ा इहे हूंदा आहिनि त तव्हां कंहिंजे लाइ सुठो सोचो, तव्हां कंहिंजे लाइ सुठो जेकॾहिं करे सघो था त सुठो कयो। तव्हां कंहिंखे दुआऊं ॾियो ऐं ख़ुलूस ऐं मुहबत सां प्यार सां हलो, सचाई सां हलो। इहे जेके आहिनि न अज़ीम तोहफ़ा आहिनि। कंहिंखे पंहिंजो वक़्तु ॾियो ऐं सुठो वक़्तु ॾियो। चवंदा आहिनि त वक़्तु जेको आहे न उहो कॾहिं बि वापसि कोन ईंदो आहे ऐं ईअं बि चवंदा आहिनि त वक़्तु वॾो उस्तादु आहे। इहे ॻाल्हियूं हमेशह ॿुधियूं आहिनि पर हाणे सम्झ में ईंदियूं आहिनि त वाक़ई वक़्त खे उस्तादु छो चयो वेंदो आहे या वक़्तु वापसि कोन वरंदो आहे, ईअं छो चयो वेंदो आहे। असां मंडे बि थींदो आहे, ट्यूसडे बि थींदो आहे, वेनसडे थर्सडे, ईअं ई जेको आहे न हफ़्ते जा ॾींहं गुज़रंदा आहिनि। ॿिए हफ़्ते में बि सूमरु हूंदो आहे, अंगारो हूंदो आहे, अरबा ख़मीस, त माना टाइम रिपीट छो नथो थिए। ईअं छो न चवंदा आहिनि त टाइम जेको आहे न उहो रिवाइव थींदो आहे, रिपीट थींदो आहे। ईअं कॾहिं कोन हूंदो आहे। वक़्तु जेको गुज़री वियो सो गुज़री वियो, वक़्तु कॾहिं बि वापसि न ईंदो। ऐं जेका एज गुज़री वई उहा एज गुज़री वई, उन खां पोइ तव्हां उन टाइम खे ॿीहर इंजॉय नथा करे सघो। हाणे यूनिवर्सिटी टाइम खे जहिड़े अंदाज़ में तव्हां इंजॉय कयो, पोइ तव्हां मास्टर्स कयो था, MPhil कयो था, PhD कयो था, सवाल ई पैदा न आहे त तव्हां जेको आहे न यूनिवर्सिटी खे उन अंदाज़ में ॿीहर जेको आहे सो इंजॉय कयो उहे डेज़। माना मां वेंदी आहियां न पंहिंजा क्लास वठणु, त पोइ मां मूंखे यादि ईंदो आहे, मां चवंदी आहियां त जॾहिं उहो 4 इयर्स जी जेका एजुकेशन हुई त उहो माना वाक़ई टाइम ॾाढो अलॻि हुयो। ऐं हाणे वरी तव्हां कंटिन्यू कयो था एजुकेशन, त टाइम जेको आहे एजुकेशन त ठीकु आहे, कंटिन्यू हमेशह कंटिन्यूअस प्रोसेस आहे, तव्हां जेतिरो पढ़ो ओतिरो घटि आहे। पर माना जेको वक़्तु गुज़री वेंदो आहे उहो वक़्तु कॾहिं बि वापसि कोन ईंदो आहे। सो वेल जेतिरो बि टाइम आहे, चवण जो मुंहिंजो जेको मक़सदु आहे उहो इहो आहे त जेतिरा बि असां वटि ॾींहं आहिनि माह रमज़ान जा, अॼु 23 रोज़ो आहे, त असां ख़ूबसूरत खां ख़ूबसूरत पंहिंजे टाइम खे बढ़ायूं ऐं इबादतूं कयूं ऐं रब खे रिझायूं। थी सघे थो रब पाक रिझी वञे, थी सघे थो अलाह तबारक व ताला पंहिंजो करम करे। ऐं यकीनन अलाह तबारक व ताला जा नाला जॾहिं ॾिसो न त उहो रहमान आहे, रहीम आहे, ऐं एॾा ख़ूबसूरत रब जा नाला आहिनि त यकीनन उहो रब उन ई तरह रहम कंदड़ बि आहे, करम कंदड़ बि आहे, हिफ़ाज़त कंदड़ बि आहे, रिज़्क़ ॾींदड़ बि आहे, संभालींदड़ बि आहे। नाज़रीन अॻियां वधूं था। अज़मत रमज़ान हीअ ट्रांसमिशन हिन वक़्तु तव्हां ताईं पहुचाई वञे पई मेहरान टीवी जे तरफ़ां। ऐं असां सां साथ जेको मौजूदु आहे उहो टपाल मेज़बान जो मौजूदु आहे। टपाल मेज़बान जो रंग ख़ूबसूरत ऐं अहिड़ो बहितरीनु आहे जो हर सिप में मज़ो मिले थो। टपाल मेज़बान प्रीमियम क्वालिटी हुजणु सबबु सिंध जी सभ खां वधीक पसंदि कई वेंदड़ चांहि आहे। घणो टाइम बिल्कुलु बि कोन थी वठां, अॻियां वधूं था। आयल जेके मुंहिंजा मुअज़्ज़िज़ महिमान आहिनि उन्हनि जो तारीफ़ अवां साण मां कराईंदी हलां। जनाब पहिरियों नंबर सीट ते असां सां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि मुफ़्ती रजब अली सिकंदरी अल हज़री साहब। पंहिंजो वक़्तु ॾींदा आहिनि, हिन ट्रांसमिशन खे सुहिणो बणाईंदा आहिनि, काराइतो बणाईंदा आहिनि, उन्हनि जो शुक्रगुज़ार बि आहियूं। भलीकार चऊं था मुफ़्ती साहब अव्हां खे। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। कीअं आहियो मुफ़्ती साहब? ठीकु आहियो? ख़ुशि आहियो? अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह ताला जा एहसान। माशाल्लाह माशाल्लाह, ज़बरदस्त। ऐं तव्हां जॾहिं बि जुबो पाईंदा आहियो त मां सोचंदी हुअमि त मतिलबु पर्टिकुलर कोई शायदि इहा ड्रेस आहे, पर जंहिं अंदाज़ में तव्हां हिन जुबे पाइण खे ऐं जुबे जे हवाले सां बयानु कयो हो प्रोग्राम में, उहो बि ॾाढो ख़ूबसूरत असांजो जेको आहे न सेगमेंट रहियो ऐं सुठे अंदाज़ में नॉलेज असांजे व्यूवर्स ताईं पहुती। नाज़रीन उनखां अलावा जनाब असां सां गॾु मौजूदु आहिनि राशिद शेख चिश्ती साहब। ऐं माशाल्लाह ॾाढा सुठा नात ख़्वान आहिनि, ॾाढे सुहिणे अंदाज़ में नातिया कलाम पढ़ंदा आहिनि। तव्हांखे बि भलीकार चऊं था अज़मत रमज़ान में। उनखां अलावा जनाब कारी साहब असां सां गॾु मौजूदु आहिनि, कारी मोहम्मद अली साहब। ऐं ॾाढा सुठा पाण नात ख़्वान, ॾाढा सुठा पाण इंसान असांजे हिन ट्रांसमिशन में असां सां गॾु मौजूदु हुजनि था। तव्हांखे भलीकार चऊं था अज़मत रमज़ान में। उनखां अलावा असां सां गॾु मौजूदु आहे खतीजा खलील। ऐं खतीजा पहिरियों बि कॉलेज जे प्रोग्राम में बि असां सां गॾु हुई ऐं ॾाढो उनजो सुठो आवाज़ु आहे, ॾाढो ख़ूबसूरत अंदाज़ में पढ़े थी ऐं ईअं महसूसु थिए थो त वाक़ई में ॾाढी वॾी नात ख़्वां असां सां गॾु मौजूदु आहे, जॾहिं त पाण नंढी आहे। खतीजा तव्हांखे बि मां वेलकम चवां थी अज़मत रमज़ान में। जी मुफ़्ती साहब,
टेवीहों रोज़ो आहे अॼु ऐं माशाल्लाह सां जल्दी जल्दी सां ई जेको आहे न रोज़ा ख़तमु थियनि पिया पंहिंजे इख़्तिताम ताईं पहुचनि पिया वक़्त जो क़दुरु कीअं करणु घुरिजे मूं अॼु इंट्रोडक्शन में बि इहे ॻाल्हियूं थोरी शामिलु कयूं मां चाहींदसि त इन ते तव्हां बयानु फ़रमायो बिस्मिल्लाह बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वक़्तु कंहिंजो बि इंतज़ारु कोन कंदो आहे बल्कि वक़्त जो इंतज़ारु करिणो पवंदो आहे। बिल्कुलु त वक़्त जूं जेके बि घड़ियूं आहिनि उनखे अनमोल सम्झो वञे। वयल घड़ियूं कॾहिं बि वापसि कोन थींदियूं आहिनि। बिल्कुलु या वरी जंहिंजूं उहे घड़ियूं जेकॾहिं गुज़री वञनि त ईंदड़ घड़ियुनि में उन्हनि ते वेठो अफ़सोस करे सही वरी उहो ईंदड़ वक़्तु बि अफ़सोस में गुज़ारे छॾे इहो बि ग़लति आहे त इहो बि बहितर दुरुस्त न आहे। जी जी बल्कि बहितर इहो आहे त जेको वक़्तु गुज़री वियो हा हाणे उन ते अफ़सोस जे बजाए बाक़ी जेको वक़्तु मिलियो आहे हा बिल्कुलु उनखे अनमोल तोहफ़ो सम्झी करे उन जो क़दुरु करे वाह वाह ऐं उन में माण्हू को अहिड़ो पंहिंजो कमु करे ॾेखारे हा जेको उन जे ज़िंदगी जे लाइ बहितरीनु नमूनो साबित थिए बिल्कुलु ऐं मुस्तक़बिल जे लाइ हिन जे लाइ ऐं अवाम जे लाइ फ़ाइदामंद साबित थिए बिल्कुलु बिल्कुलु ऐं उम्मत मुस्लिमा जे लाइ फ़ाइदामंद साबित थिए त लिहाज़ा वक़्त जो क़दुरु हर हाल में ज़रूरी आहे। बिल्कुलु मसलन ही 23 रोज़ा गुज़री विया भला जेकॾहिं हाणे चऊं त अफ़सोस हाणे 23 कोन रखियासीं हाणे बाक़ी जेके 6 रोज़ा आहिनि हाणे इहे कहिड़ा रखूं बसि ईंदड़ साल इंशाअल्लाह। हा हाणे ईंदड़ साल छा असां हिननि 6 रोज़नि जी बि गारंटी कोन्हे। हा बिल्कुलु उहे ईंदड़ साल केरु हुजे केरु न हुजे दुनिया जो नक्शो किथे पहुचे त लिहाज़ा इन्हनि शयुनि जो इंतज़ारु न बल्कि इहे बाक़ी घड़ियूं जेके आहिनि तव्हां रब खां माफ़ी घुरी इहे बाक़ी रोज़ा नमाज़ूं इन्हनि ॾींहंनि में न छॾियो। जी जी मुमकिन आहे त इहे ई तव्हांजी तौबा ऐं गिरियाज़ारी रब जे दरबार में जेका आहे तव्हांजे माज़ी जे ग़लतियुनि जे जेको आहे माफ़ी जो सबबु बणिजी पवनि जी ऐं मुफ़्ती अल्लाह साहब ताला तव्हांजे माज़ी जूं ग़लतियूं बि माफ़ फरमाए असां ई तव्हां सभिनि जूं ऐं इहे रोज़ा जेके बक़ाया असां जेके नाज़रीन जन जेके न रखी सघिया आहिनि या न रखिया आहिनि पंहिंजी कोताहियुनि जे करे ग़फ़लत जे करे ईंदड़ रोज़ा रखनि त इन्हनि जे करे उन्हनि जी बख़्शिश थी वञे ऐं अल्लाह ताला उन्हनि सां राज़ी थी। वाह वाह माशाल्लाह माशाल्लाह मुफ़्ती साहब ॾाढे ख़ूबसूरत अंदाज़ में तव्हां ॻाल्हि कई आहे त इंतज़ारु जेको आहे उहो वक़्त जो त हूंदो आहे पर ख़बर न हूंदी आहे त उहो वक़्तु नसीबु थींदो या न नसीबु थींदो त बहितर खां बहितर ॻाल्हि इहा आहे ख़ूबसूरत ॻाल्हि इहा आहे ऐं इहो राइट डिसीजन आहे त तव्हांखे जेतिरो वक़्तु मिलियो आहे उनखे तव्हां ख़ूबसूरत बणायो। अॻियां वधूं था ऐं चिश्ती साहब मौजूदु आहिनि सो टाइम कोन था वठूं। चिश्ती साहब तव्हां खां नातिया कलाम ॿुधंदासीं बिस्मिल्लाह कयो। एक दुआया आशात पेश कर रहा हूँ हमदिया बहुत खूबसूरत। मेरे मौला करम हो करम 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 तुझसे फरियाद करते हैं हम तुझसे फरियाद करते हैं हम मेरे मौला करम हो करम मेरे मौला करम हो करम मेरे मौला करम हो करम ये ज़मीं और ये आसमां मौला ये ज़मीं और ये आसमां तू ही है मालिके दो जहां मौला तू ही है मालिके दो जहां सब पे तू ही तो है मेहरबान
ہم تیرے در سے جائیں کہاں، تو جو کر دے مہربانیاں، تو جو کر دے مہربانیاں، دور ہو جائیں سب رنج و غم، میرے مولا کرم ہو کرم، میرے مولا کرم ہو کرم۔ بھول بیٹھے ہیں تیرا کہا مولا، بھول بیٹھے ہیں تیرا کہا، تو نے قرآن میں جو لکھا مولا، تو نے قرآن میں جو لکھا، آج ہیں در بدر اس طرح، کوئی بکھڑی لڑی جس طرح، ایک کر دے تو بہر شاہ، ایک کر دے تو بہر شاہ، ہم نے خود پہ کیے ہیں ستم، میرے مولا کرم ہو کرم، میرے مولا کرم ہو کرم۔ ڈوبتوں کو کنارہ ملے مولا، ڈوبتوں کو کنارہ ملے، بے کسوں کو سہارا ملے مولا، بے کسوں کو سہارا ملے، سر سے طوفان پل میں ٹلے، جو تیرا ایک اشارہ ملے، تو جو کر دے مہربانیاں، تو جو کر دے مہربانیاں، دور ہو جائیں سب رنج و غم، میرے مولا او کرم، میرے مولا کرم ہو کرم، میرے مولا مولا میرے مولا مولا میرے مولا مولا مولا، میرے مولا مولا میرے مولا مولا میرے مولا مولا مولا، میرے مولا کرم ہو کرم، میرے مولا کرم ہو کرم۔ सुबहान अल्लाह जी, सुबहान अल्लाह, माशाअल्लाह, आमीन आमीन चवणु घुरिजे। ऐं हिकु अशार में हिकु लाइन तव्हां नोट कई हूंदी यकीनन, हमने खुद पे किए हैं सितम, ऐं इंसान खसारे में आहे। असांजो पाक कलाम असांखे इन ॻाल्हि जी गवाही ॾिए थो त इंसानु खसारे में आहे। हुनजे बावजूदि बि धन दौलत माल मिल्कियत ऐं ख़बर न आहे कंहिं कंहिं शइ जे इंसानु पोयां हूंदो आहे। ऐं मौला अली अलैहिस्सलाम जिन जो कौल मुबारक आहे त तव्हां रिस्क जे पोयां पंहिंजो ईमान ख़राबु न कयो, रिस्क तव्हांखे ईअं ॻोल्हंदो आहे जीअं मौत इंसान खे ॻोल्हींदी आहे, पर उन जे बावजूदि बि इंसान में जेको हिर्स आहे, उहो लालच आहे, उहा इंसान खे ख़तमु कंदड़ हूंदी आहे, तबाह कंदड़ हूंदी आहे। इन हवाले सां वधीक कंटिन्यू कंदासीं। वक़्तु सही जो थी पियो आहे नाज़रीन। साथ मौजूदु आहे टपाल मेज़बान जो। टपाल मेज़बान सिंध जी पहिरियों नंबर चाहे काॾे न वञिजो, असां सां गॾु रहिजो। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भली कार चवां थी अज़मत रमज़ान में, ऐं साथ मौजूदु आहे टपाल मेज़बान जो। टपाल मेज़बान
प्रीमियम क्वालिटी हुजण सबबि सिंध जी सभ खां वधीक पसंदि कई वेंदड़ चांहि आहे। अॻियां वधूं था ऐं मुफ़्ती साहब मौजूदु आहिनि, मुफ़्ती रजब अली सिकंदरी अल अज़हरी साहब। मुफ़्ती साहब, इंसान खे रिस्क ॻोल्हे रहियो हूंदो आहे। जॾहिं त इंसान जी सोच हूंदी आहे त असीं रिस्क जे पोयां पोयां आहियूं ऐं ईअं बि असांखे सम्झायल आहे असांजी इस्लामी तालीमात में त रिस्क जे पोयां ईमान खे ख़राब न करणु घुरिजे। मां चाहींदसि त इन हवाले सां तव्हां बयानु फरमायो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पहिरीं त जेके रिस्क तलाश करण जा, रिस्क हलाल तलाश करण जा असबाब आहिनि उन्हनि खे छॾिणो न आहे। बिल्कुलु बिल्कुलु। उहे पंहिंजे वुसात मुताबिक़ करणा आहिनि। महिनत करणी आहे। जी हा। हा बिल्कुलु। जीअं क़ुरान करीम में बि आहे, जिथे जुमे जो ज़िक्र आहे, या अय्युहल्लज़ीना आमनू इज़ा नूदिया लिस्सलाति मिन यौमिल जुमअति फसअू इला ज़िक्रिल्लाहि व ज़रुल बैअ ज़ालिकुम खैरुल लकुम इन कुंतुम ताअलमून। त जॾहिं जुमे जी अज़ान थिए त पोइ तव्हां कोशिशि कयो अलाह जे ज़िक्र ॾे अचो, नमाज़ ॾे अचो, तव्हां पंहिंजे ख़रीदो फ़रोख़्त खे छॾे ॾियो, उनखे ब्रेक ॾियो। इहो त फ़ैज़ा क़ुदियत सलात फंतशिरू फिल अर्द। जॾहिं तव्हां नमाज़ मां फ़ारिग़ थी वञो त पोइ तव्हां ज़मीन में फैलिजी वञो ऐं तव्हां पंहिंजे रिस्क जी तलाश में लॻी वञो। रिस्क हलाल जी तलाश जेका आहे उहा ऐन इबादत आहे। बेशक बेशक। हा, जेको रोकियो वियो आहे उहो इन खां रोकियो वियो आहे त तव्हां जेको आहे बिला वजह यानी न हलाल ऐं हराम जी तमीज़ ख़तमु करे ऐं फ़क़ति तव्हां माल जो हिर्स रखी करे जेकॾहिं तव्हां तलाश में निकिरंदव, सिर्फ़ु तव्हांखे माल जे हिर्स जी तलाश हूंदी त पोइ इहो जेको आहे तव्हांखे माल जो हिर्स जेको आहे हलाकत ॾांहुं वठी वेंदो। जीअं बाज़ मुफ़सरीन फ़रमाइनि था त जेको शख़्स अल्लाह जे रज़ा जे लाइ ज़िंदगी बसर थो करे या को अहिड़ो कमु थो करे, को बुक किताब तसनीफ़ थो करे, लिखे थो, तहरीर थो करे, को किताब उन में मसरूफ़ आहे या कंहिं दीनी कमनि में मसरूफ़ आहे, मामलात में मसरूफ़ आहे, त ख़ुदावंदे क़ुद्दूस जेको आहे उन बाने जे रिस्क जो बंदोबस्तु पाण करे छॾींदा। यानी हुनखे पोइ ड्रोण जी हेॾां होॾां तलाश करण जी बि ज़रूरत न पवंदी। रब फरमाईंदा, हे बानू मुंहिंजे मख़लूक खे फ़ाइदे ॾियण जे लाइ मसरूफ़ वेठो आहे। जॾहिं हीउ मुंहिंजे मख़लूक खे फ़ाइदो थो पहुचाए त पोइ मां रब इन जे रिस्क इन जे दरवाज़े ते पाण पहुचाए ॾींदुसि। ऐं ॿियो क़ुरान करीम में बि आहे 12हें सिपारे जी इब्तिदा, वमा मिन दाब्बतिन फिल अर्द इल्ला अलल्लाहि रिस्कुहा। जेतिरा बि इंसान ॿिए मख़लूक त पंहिंजी जॻह ते, पर जेके कीड़ा मकोड़ा जेके रेड़ियूं पाए था हलनि ज़मीन ते, अलाह साईं थो फरमाए इन्हनि खे बि रब रिस्क पहुचाए थो, इन्हनि खे बि रिस्क मिले थो। ऐं रिस्क जीअं अरबी हिकिड़ी इबारत आहे, अन नसीब युसीब वलौ कान तहत सरा। नसीब जेको तव्हांजो लिखियल आहे उहो तव्हांखे ज़रूरु पहुचंदो, भले उहो 7 ज़मीननि जे हेठां ई दफ़न थियो हुजे। त लिहाज़ा इहो बि असां ॾिसो, जिथे मादनियात थो निकिरे, पेट्रोल थो निकिरे, ज़ख़ाइर था निकिरनि, इहे ज़मीन जे हेठां दफ़न थियल आहिनि, पर उहे ॾिसो कीअं अलाह सां इंसान खे अक़ल थो अता फरमाए, ओसि ताईं पहुचे थो ऐं पंहिंजे रिस्क जा जेके वसाइल आहिनि उनखे तलाश करे, असबाब जेके आहिनि उनखे तलाश करे ऐं ॿाहिरि थो आणे। ऐं उन सां केतिरनि ई माण्हुनि जो जेको आहे रिस्क जुड़ियल आहे ऐं उन्हनि ते उहो रिस्क पहुचे थो। त लिहाज़ा रिस्क जी तलाश सुहिणे अंदाज़ सां करण में का ममानियत कोन्हे। बाक़ी बिला वजह जेका आहे, यानी हलाल हराम जी तमीज़ ख़तमु करे तव्हां पुठियां लॻंदो त तव्हां मोहताज रहंदो। तव्हांखे ज़ाहिरी अगरि किथां रिस्क तव्हांखे सम्झंदो त मूंखे सुठो मिली आहे, मिसाल हराम जो पैसो, त हराम जे पैसे जी कमाई जेका उनजे लाइ त हज़रत अब्दुल्ला बिन उमर था फरमाइनि त जेको गोश्त हराम मां पलियो ला यदखुलुल जन्नत, उहो जन्नत में कॾहिं बि दाख़िल कोन थींदो। त लिहाज़ा जेकॾहिं कंहिं मनिश्तरा सौबन बि अशरत दराहिम, जंहिं शख़्स का शइ ख़रीद कई 10 दिरहमनि में, उन्हनि में जेकॾहिं 9 दिरहम उन में हलाल जा आहिनि, 1 दिरहम हराम जो आहे, ऐं उहो ख़रीद करे उहो कपिड़ो वग़ैरह पाते जिस्म ते इबादत कंदो त इबादत क़बूल कोन्हे। त लिहाज़ा रिस्क हलाल जी तलाश करे सुहिणे अंदाज़ में, जीअं इस्लाम हुकुम ॾिनो आहे, दीन मज़हब हुकुम ॾिनो, उन मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारींदासीं त इंशाअल्लाह असांजे हिसे जो रिस्क असांखे अल्लाह ताला अता फरमाए। आमीन आमीन। ऐं मुफ़्ती साहब, इहो बि मौला अली अलैहिस्सलाम जिन जो कॉल मुबारक ई आहे त जेका शइ तव्हांजे नसीब में हूंदी आहे त उहा 7 पहाड़नि जे विच में बि हुजे त उहा तव्हांजे लाइ हली ईंदी आहे, उहा नसीब थींदी आहे।
पर जेकॾहिं नसीब में ई न आहे त ॿिनि लबनि जे विच में बि जेको हूंदो आहे उहो बि किरी पवंदो आहे, इंसान खे नसीब कोन थींदो आहे। सो इन नसीब सां इंसान जेका आहे न हरू जी जंग कोन हूंदी आहे। बाक़ी ॾाढे सुहिणे अंदाज़ में तव्हां बयानु फ़रमायो त हिलाल रिस्क कमाइण जे पोयां इंसान खे हुनजी तलाश करणु खपे, पंहिंजी महिनत खे कंटिन्यू करणु खपे, ऐं हराम ऐं हिलाल जो जेको फ़र्क़ु आहे उनखे कॾहिं बि विसारणु न घुरिजे। अॻियां वधूं था ऐं नातिया कलाम असां ॿुधंदासीं। कारी मोहम्मद अली साहब मौजूदु आहिनि, सो उन्हनि खां ॿुधूं था कुझु चंद अशार। जी बिस्मिल्लाह। या रब है बख्श देना, या रब है बख्श देना, बंदे को काम तेरा, या रब है बख्श देना, बंदे को काम तेरा, महरों में रहना जाए, महरों में रहना जाए, कलिए गुलाम तेरा, या रब है बख्श देना, बंदे को काम तेरा, है तू ही देने वाला, पस्ती से दे बुलंदी, है तू ही देने वाला, पस्ती से दे बुलंदी, असफल मकाम मेरा, आला मकाम तेरा, या रब है बख्श देना, बंदे को काम तेरा, महरूम क्यों रहूं मैं, जी भर के क्यों ना लूं मैं, महरूम क्यों रहूं मैं, जी भर के क्यों ना लूं मैं, देता है रिज़्क़ सब को, है फैज़ आम तेरा, या रब है बख्श देना, बंदे को काम तेरा, शम्सो दुहा मोहम्मद, बदरो दुजा मोहम्मद, है नूरे पाक रोशन, हर सुबह हो शाम तेरा, या रब है बख्श देना, बंदे को काम तेरा। सुबहान अल्लाह जी, सुबहान अल्लाह, माशाअल्लाह। इलाही ख़ूबसूरत आवाज़ ऐं ॾाढे ख़ूबसूरत अंदाज़ में नातिया कलाम तव्हां पढ़ंदा आहियो ऐं हमेशह असांजो साथ ॾींदा आहियो। तव्हांजे वक़्तु ॾियण जा बि थोरा हितां हूंदा आहियूं। असां सां गॾु खतीजा खलील बि मौजूदु आहे। सो बिना कंहिं देरि जे खतीजा तव्हांजी तरफ़ अॻियां वधूं था ऐं तव्हां खां बि असां नातिया कलाम ॿुधंदासीं। जी बिस्मिल्लाह। करम सरकार अब तो हो गए गम बेशुमार, हो करम सरकार अब तो हो गए गम बेतैबा की बहार। मैं अकेला और मसाइल जिंदगी के बेशुमार, मैं अकेला और मसाइल जिंदगी के बेशुमार, आप ही कुछ कीजिए नाए शहे आली वकार, आप ही कुछ कीजिए नाए शहे आलेरी पुकार।
सुभान अल्लाह, माशाअल्लाह, इलाही प्यारो तव्हांजो आवाज़। ब्रेक जी तरफ़ नाज़रीन अॻियां वधंदासीं। साथ मौजूदु आहे टपाल मेज़बान जो। टपाल मेज़बान सिंध जी पहिरियों नंबर चाहे तव्हां असां सां गॾु रहिजो। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भलीकार चवां थी अज़मत रमज़ान में ऐं माह रमज़ान जी ट्रांसमिशन हिन वक़्तु तव्हां ताईं पहुचे हुई। माशाअल्लाह 23 रोज़ो ऐं ताक रातिनि जो बयानु कुझु हिन ई पंहिंजे आख़िरी अशरे में थियल आहे ऐं उहे 21 जूं रातियूं मुफ़्ती साहब मौजूदु आहिनि। सो उन्हनि सां असां हिन हवाले सां बि डिस्कस कंदासीं। साथ मौजूदु आहे टपाल मेज़बान जो। टपाल मेज़बान सिंध जी पहिरियों नंबर चाहे नाज़रीन अॻियां वधूं था। जी मुफ़्ती साहब थोरो ज़िक्र कयूं ताक रातिनि जे हवाले सां, लैलतुल क़द्र जे हवाले सां, उन खां पोइ पाण अॻियां वधूं था। जी बिस्मिल्लाह। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हुज़ूर सय्यदे दो आलम सल्लल्लाहु ताला अलैहि वालिहि वसल्लम इन लैलतुल क़द्र जे मुतालिक़ जेको फरमायो, रिवायत जा लफ़्ज़ आहिनि त ॿ सहाबी सगोरा हा, उन्हनि मां हिकिड़ो हिकिड़े जो कर्ज़दार हो जी। त जेको जंहिंजो कर्ज़ु हुयुसि उहो उन खां कर्ज़ु पियो तलब करे जी ऐं उन सां बुलंद हुननि जो पाण में गुफ़्तगू जेका आहे उहा तेज़ थी, हुननि जा आवाज़ बुलंद थी विया। जॾहिं आवाज़ उन्हनि जा बुलंद थी विया त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम बि तशरीफ़ वठी आया ऐं सरकारे दो आलम सल्लल्लाहु ताला अलैहि वालिहि वसल्लम जेको आहे, जेको पंहिंजो कर्ज़ु पियो तलब करे पंहिंजे कर्ज़दार खां, उनखे हुज़ूर ऐं इशारो ॾेई फरमायो त यानी हिनखे कुझु वठेसि, कुझु माफ़ करेसि या कुझु मोहलत ॾियसि। जी जी अहिड़ी तरह हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम उनखे सल्लल्लाहु फरमायो। अलैहि वसल्लम जी। इहे पूरी हदीस न बल्कि उनजो सिर्फ़ु निचोड़ ऐं मफ़हूम तौर जी ते हाँ जी कया हाँ त सरकारे दो आलम सल्लल्लाहु अलैहि वालिहि वसल्लम पोइ पाण फरमायूं त मां तव्हांखे लैलतुल क़द्र जे मुतालिक़ ॿुधाइण आयो हुउसि, जी पर तव्हांजे इन इख़्तिलाफ़ जे करे अल्लाह ताला इहा शइ खणी वरिती, यानी हाणे लैलतुल क़द्र जो हाणे मां उहा मुक़ररु आहे जेका तव्हांखे ॿुधाइण आयसि, उहा अल्लाह ताला मूंखां वापसि वठी वरिती जो मां उहा तव्हांखे हिकिड़ी मुअय्यन मुक़ररु करे ॿुधायां। यानी उहा हाणे मूंखां भुल थी वई त पैगंबरनि खां कंहिं मामले में जेको आहे अक़ले सलीम जे एतबार सां भुल नथी थी सघे। जॾहिं अल्लाह ताला चाहे कंहिं हिकमत तहत उहो इल्मु थोरी देरि जे लाइ ढके छॾे पर नबीअ जो या थोरी देरि जे लाइ वापसि वठे, उन में हिकमत हूंदी आहे। इन जे करे हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त मूंखां विसारी वई आहे ऐं हाणे तव्हां उनखे लैलतुल क़द्र खे रमज़ान जे आख़िरी अशरे जे ताक यानी 21 रातिनि में तलाश कयो। 21 जी राति, 23 जी राति, 25 जी राति, 27 जी राति, 29 जी राति। बिल्कुलु इहा हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जो फरमान हदीस ऐं इन खां अलावा काफ़ी रिवायात जेके दलालत थियूं कनि इन ते त जेका लैलतुल क़द्र जी राति आहे उहा 27 जी राति आहे ऐं जमहूर उलमा बि फरमाइनि था त 27 जी राति ई लैलतुल क़द्र जी राति हूंदी आहे ऐं अक्सरो बेशतर अवाम खे ॾिठो वेंदो आहे त अवाम जो तवजो बि 27 राति जे ॾांहुं हूंदो आहे। बाक़ी 27 राति ॾे बि तवजो हुजे, बाक़ी ही जेके 21 रातियूं आहिनि, अञा पोइ हिते 25 जी राति आहे, 27 जी राति आहे, 29 जी राति आहे, 3 रातियूं आहिनि। इन में अवां वरी बि सिर्फ़ु 27 खे मख़सूस न कयो, बल्कि इन्हनि तमामु 21 रातिनि में तव्हां इबादत कयो, अल्लाह खे रिझायो, जागो, जागी टाइम ज़ाया न कयो, इबादत कयो त इंशाअल्लाह ताला उहा राति लैलतुल क़द्र जंहिंजे मुतालिक़ क़ुरान करीम बि फरमायो इन्ना अंज़लनाहु फी लैलतिल क़द्र, बेशक असां क़ुरान खे बि लैलतुल क़द्र में नाज़िल कयो। सुभान अल्लाह। वमा अदराक मा लैलतुल क़द्र, छा तव्हां ॼाणो था त लैलतुल क़द्र छा आहे? लैलतुल क़द्र
خیر من الف شہر. الف شہر. لیلۃ القدر जेका आयो 1000 महीननि खां अफ़ज़ल आहे. तनज़्ज़लुल मलाइकत वरूह फ़ीहा. लहंदा आहिनि आसमाननि खां इन राति में फ़रिश्ता जिब्राईल अमीन अल्लाह जे रब जे इज़्न सां. यानी इहा एॾी अज़ीम बरकतुनि वारी राति ऐं फ़रिश्तनि जे लहण सां वरी इबादत में हिकिड़ो बहितरीन हिकिड़ो सुरूर बि पैदा थी पवंदो आहे. जॾहिं अल्लाह जा फ़रिश्ता हिन राति में लहंदा आहिनि त माना हिकिड़ी इबादत करण में बि लज़त मिलंदी आहे, सुकून मुयसर थींदो आहे. त असांखे घुर्जे त असां इन्हनि 21 रातिनि में जागी अल्लाह खे रिझायूं. जी जी माशाल्लाह माशाल्लाह. अल्लाह तबारक व तआला सभिनीनि खे नसीब फरमाए उहे इबादतूं, उहे दुआऊं, उहे घड़ियूं ऐं उहा नसीबनि वारी महल. नाज़रीन अॻियां वधूं था ऐं असां हाणे नातिया कलाम ॿुधंदासीं ऐं चिश्ती साहब मौजूदु आहिनि, राशिद शेख साहब. उन्हनि खां नातिया कलाम ॿुधूं था कुझु चंद अशआर. एक मैं ही नहीं उन पर कुर्बान ज़माना है. एक मैं ही नहीं उन पर कुर्बान ज़माना है. एक मैं ही नहीं उन पर कुर्बान ज़माना है. जो रब्बे दो आलम का महबूब यगाना है. जो रब्बे दो आलम का महबूब यगाना है. और कल पुल से हमें जिसने खुद पार लगाना है. कल पुल से हमें जिसने खुद पार लगाना है. ज़हरा का वो बाबा है, हसनैन का नाना है. ज़हरा का वो बाबा है, हसनैन का नाना है. आओ दर ज़हरा पे फैलाए हुए दामन. आओ दर ज़हरा पे फैलाए हुए दामन. है नस्ल करीमों की लजपाल घराना है. नस्ल करीमों की लजपाल घराना है. एक मैं ही नहीं उन पर कुर्बान ज़माना है. और महरूम करम इसको न रखिए सरे महशर. महरूम करम इसको
ना रखिए सरे महशर, जैसा है नसीर आखिर। साइल तो पुराना है, जैसा है नसीर आखिर। साइल तो पुराना है, एक में ही नहीं उन पर कुर्बान ज़माना है। बेशक बेशक एक में ही नहीं उन पर कुर्बान ज़माना है। नाज़रीन वक्त शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो थी वियो आहे ऐं उन खां पोइ कंटिन्यू कयूं था ट्रांसमिशन के साथ। मौजूद आहे टपाल मेज़बान जो, ऐं टपाल मेज़बान जो रंग ख़ूबसूरत ऐं अहिड़ो बहितरीनु आहे जो हर सिप में बहितरीनु मज़ो मिले थो। काॾे न वञिजो, असां सां गॾु रहिजो। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भली कार चऊं था अज़मत रमज़ान में, ऐं अज़मत रमज़ान में साथ टपाल मेज़बान जो मौजूदु आहे। बिल्कुलु बि घणो टाइम नथा वठूं, ब्रेक खां पोइ वापसि अची चुका आहियूं ऐं असां हलूं था अॻियां। कारी मोहम्मद साहब मौजूदु आहिनि, सो कारी मोहम्मद अली साहब खां नातिया कलाम ॿुधंदासीं। जी बिस्मिल्लाह। मेरा गदा मेरा मंगता मेरा गुलाम आए, मेरा गदा मेरा मंगता मेरा गुलाम आए। खुदा करे कभी तैबा से ये पयाम आए, खुदा करे कभी तैबा से ये पयाम आए। मेरा गदा मेरा मंगता मेरा गुलाम आए। दुरूद सैयदे कौनैन के वसीले से, दुरूद सैयदे कौनैन के वसीले से, मेरी ज़ुबान पे आका तेरा ही नाम आए। मेरी ज़ुबान पे आका तेरा ही नाम आए। मेरा गदा मेरा मंगता मेरा गुलाम आए। गुलाम ज़हारा हूँ मैं तो अली का नौकर हूँ, गुलाम ज़हारा हूँ मैं तो अली का नौकर हूँ। हमेशा पंजे तनी निस्बते ही मेरे काम आए। मेरा गदा मेरा मंगता मेरा गुलाम आए। मैं इस यकीन से आया हूँ उनके रोज़े से, मैं इस यकीन से आया हूँ उनके रोज़े से। वो फिर कहेंगे कि वापस मेरा गुलाम आए। मेरा गदा मेरा मंगता मेरा गुलाम आए।
माशाअल्लाह माशाअल्लाह, बहुत खूब। अॻियां वधूं था, असां वटि ख़दीजा मौजूदु आहे ऐं ख़दीजा जो बि आवाज़ु ॾाढो प्यारो आहे। जी ख़दीजा, बिस्मिल्लाह। जबी मेरी हो संगे दर तुम्हारा या रसूल अल्लाह, जबी मेरी हो संगे दर तुम्हारा या रसूल अल्लाह, यही है एक जीने का सहारा या रसूल अल्लाह। ज़माना छूट जाए, रूठ जाए, कुछ नहीं परवाह। ज़माना छूट जाए, रूठ जाए, कुछ नहीं परवाह। न छूटे हाथ से दामन तुम्हारा या रसूल अल्लाह, यही है एक जीने का सहारा या रसूल अल्लाह। बरोज़े हशर मेरे से यकीन की लाज रख लेना। बरोज़े हशर मेरे से यकीन की लाज रख लेना। तुम्हारा हूँ, तुम्हारा हूँ, तुम्हारा या रसूल अल्लाह, यही है एक जीने का सहारा या रसूल अल्लाह। दिखा दो अपना चेहरा प्यारा प्यारा या रसूल अल्लाह। दिखा दो अपना चेहरा प्यारा प्यारा या रसूल अल्लाह। तुम्हारा जीते जी कर लूं नज़ारा या रसूल अल्लाह, यही है एक जीने का सहारा या रसूल अल्लाह। सुबहान अल्लाह जी, सुबहान अल्लाह, माशाअल्लाह। मुफ्ती साहब, तव्हांजी तरफ़ अॻियां वधंदासीं ऐं कल्ह जे ॾींहं ते बि मां सोचियो हिन हवाले सां तव्हां सां डिस्कस कंदमि ऐं ब्रेक में बि तव्हां सां थोरो डिस्कस थियो। इंसान जी जेका फितरत आहे उन हवाले सां चवंदा आहिनि त आदत जेका आहे न उहा चेंज थी वेंदी आहे, पर जेका फितरत हूंदी आहे उहा कॾहिं तब्दील कोन थींदी आहे। मां चाहींदसि इन हवाले सां अवां
बयान बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन हवाले सां त फितरत जो इंसान ते केतिरो असरु हूंदो आहे जी हाँ त जीअं हज़रत सुल्तान महमूद गज़नवी रहमतुल्लाह अलैह जेको हिकु अज़ीम बादशाह गुज़रियो आहे ऐं उन जी ज़िंदगी जा तमामु पहलू बहितरीनु हिकिड़ो दर्स आहिनि जी बादशाहनि जे लाइ बि त रैयत जे लाइ बि अवाम जे लाइ बि। हुन पंहिंजी हुकूमत ॾाढे सुहिणे अंदाज़ में हलाई। जी हज़रत सुल्तान महमूद गज़नवी रहमतुल्लाह अलैह हिकिड़ो दफ़ो इहो पंहिंजे रैयत में ऐलान कयो त मुंहिंजी हिकिड़ी तलब आहे त मां हज़रत ख़िज़र अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ियारत कयां। हज़रत ख़िज़र अलैहिस्सलातु वस्सलाम ऐं हज़रत मूसा कलीमुल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम जो वाक़ियो बि क़ुरान करीम सूरह कहफ़ में मौजूदु आहे बिल्कुलु। त हज़रत ख़िज़र अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ियारत जी जॾहिं तलब ॾेखारी सुल्तान महमूद गज़नवी जी त हिकिड़ो शख़्स उथी बीठो। उन चयो बादशाह सलामत मां इन जे लाइ चिल्लो कंदुसि ऐं चंद महीना लॻंदा त एतिरनि महीननि जो तव्हां मुंहिंजो सॼो ख़र्च तव्हां बर्दाश्त कंदो मुंहिंजे ॿारनि जी किफ़ालत मां चिल्ले में हूंदुसि। सुल्तान महमूद गज़नवी उन जी ॻाल्हि खे तस्लीम करे उन चयो चई तूं चिल्लो कर ऐं मां तुंहिंजो हीउ ख़र्च बर्दाश्त कयां थो। चंद महीना गुज़रण खां पोइ उनखे घुराई अची हज़रत ख़िज़र अलैहिस्सलाम सां हाणे ज़ियारत कराए मूंखे। चई त बादशाह सलामत जेको चिल्लो आहे उहो उन में थोरी अॻिते पोइते मामिलो थी वियो अनबैलेंस थी वियो त हाणे अञा वरी ॿिया 2-3 महीना लॻंदा। जी हाणे वरी 2-3 महीना असांजो ख़र्च जेको आहे सॼो अहलो अयाल जो बर्दाश्त कर। बादशाह चयो ठीकु आहे क़बूल आहे। वरी चंद महीना गुज़रिया। उन खां पोइ बादशाह हज़रत सुल्तान महमूद गज़नवी उनखे घुरायो। उनखे चई ॾे ख़बर हज़रत ख़िज़र अलैहिस्सलाम जी ज़ियारत कराए। चई साईं मां मिसकीन ग़रीब मूं वटि किथां आया चिल्ला ऐं मां किथां तव्हांखे हज़रत ख़िज़र अलैहिस्सलाम जी ज़ियारत कर। मिसकीन हुयुसि ग़रीब हुयुसि ॿारड़ा बुख ते हुआ। मां चयो त भला इन बहाने सां कंहिं तरीक़े सां तव्हां खां चंद महीननि जो जेको आहे मूंखे राशन वग़ैरह मिली वञे मुंहिंजे बचनि जी परवरिश थी पालना थी पवंदी। मां कुझु अरसो ईअं मिड़ेई तव्हां सां ग़लति बयानी करे ईअं किरास कयो आहे। अच्छा त हज़रत सुल्तान महमूद गज़नवी ॿिए ॾिहाड़े ते अवाम खे सॼो अवाम अची वेठी। हज़रत सुल्तान महमूद गज़नवी उन शख़्स खे बि विहारियईं माण्हुनि खां पुछियईं त ॾियो ख़बर आहे जेको बादशाह सां ग़लति बयानी करे ऐं धोखो करे हाँ उनखे कहिड़ी सज़ा अचणु खपे। जी त हिकिड़ो शख़्स उथी बीठो उन चयो त साईं इनखे ज़िबह कयो वञे। त इनखे ख़बर पए त बादशाह सां जेको आहे गलत धोखो जी हाँ जी हाँ त उते हुन महफ़िल में मजलिस में हिकिड़ो नूरानी चेहरे वारो वेठो। उन चयो साईं इहो सही थो चवे जंहिं इहो तव्हांखे मशवरो थो ॾिए न त हिनखे ज़िबह कयो वञे हिनखे सज़ा तौरु इहो सही थो तव्हांखे मशवरो ॾिए। वरी ॿियो शख़्स उथी बीठो। उन चयो न साईं ज़िबह करण सां त जल्दी इहे मरी वेंदो। हिनखे ॿधी करे हिन ते कुता छॾियो त हिनखे खाईंदा रहनि पटींदा रहनि अज़ियतूं बर्दाश्त कंदो रहे त हिनखे ख़बर पवे त बादशाह खे धोखे ॾियण जो अंजाम छा आहे। त वरी उन साॻे नूरानी चेहरे वारे चयो त बादशाह सलामत इहो सही थो चयो। त वरी हिकिड़े टियों शख़्स उथी बीठो जेको ख़ासि हुयो हज़रत सुल्तान महमूद गज़नवी रहमतुल्लाह अलैह जो अयाज़ ग़ुलाम। जी अयाज़ चयो साईं इन मिसकीन जे खे ॾियण में जेकॾहिं तव्हां चंद महीननि जो हुनखे ख़र्चो ॾिनो हुनजे बचनि खाधो तव्हांजे हिन ख़ज़ाने में कमी त आई कान। इन जे ग़लति बयानी जे करे तव्हांजे जेका आहे शख़्सियत में ऐं तव्हांजी जेका आहे इज़त में को फ़र्क़ु त आयो ई कोन। सही सही मुंहिंजो त मशवरो इहो आहे त इन मिसकीन खे माफ़ु करे छॾ। माफ़ करे छॾियो। त उते वरी उन साॻे नूरानी चेहरे वारे चयो त सुल्तान महमूद गज़नवी रहमतुल्लाह अलैह खे त साईं इहो सही थो चए यानी अयाज़ जेको मशवरो थो ॾिए सही थो। हज़रत सुल्तान महमूद गज़नवी रहमतुल्लाह अलैह हैरान थियो त जेको जेका ॻाल्हि पियो करे इहो शख़्स जेको नूरानी चेहरे वारो हामी थो करे इहो हर ॻाल्हि ते चए साईं इहो सही थो चए हाँ हाँ इन सही मशवरो ॾिनो आहे। सुल्तान महमूद गज़नवी रहमतुल्लाह अलैह अकेलाई में उनखे बि घुरायो। उन अलाह जे बाने नूरानी चेहरे वारे खे अयाज़ बि बीठो आहे। हज़रत सुल्तान महमूद गज़नवी फरमाइसि त तूं कहिड़ो इंसानु आहीं जेको बि मशवरो ॾिए पियो तूं चए पियो इहो सही थो चवे। चई हा बादशाह सलामत
तव्हांखे जंहिं पहिरीं मशवरो ॾिनो त हिनखे ज़िबह कयो वञे त हुनजी फितरत में इहो शामिल हो जो हिन जो ख़ानदान कासाई हो, सही हिननि सही जो कमु ई इहो हुयो बिल्कुलु त हिन पंहिंजे फितरत मुताबिक़ तव्हांखे मशवरो ॾिनो। मूं चयो हिन पंहिंजी फितरत ॾेखारी आहे, मां चयो सही थो चए। सही सही वरी ॿियो शख़्स जंहिं तव्हांखे चयो त न हीउ जेको आहे हिनखे ॿधी हिन ते कुता छॾियो, हिनखे खाईंदा रहनि, पटींदा रहनि, हिनखे अज़ियत पहुचे, इन जे करे जो इन जो ख़ानदान बादशाहनि जा जेके बादशाह शौक़ीन हूंदा हुआ, जेके कुता पालींदा हुआ, उन्हनि कुतनि जी ख़िदमत कंदा हुआ, उन्हनि खे विहिंजारींदा हुआ, संवारींदा हुआ, हिन पंहिंजे फितरत जी ॻाल्हि कई। तॾहिं मूं चयो सही चई। ऐं बादशाह सलामत अयाज़ तव्हांखे चयो त न तव्हांजी शख़्सियत में फ़र्क़ु पियो, न ख़ज़ाने में कमी आहे, मिसकीन खाधो उन बचनि त कहिड़ो फ़र्क़ु पियो। हिन तव्हांखे चयो त हिनखे माफ़ कयो, इन जे करे जो अयाज़ सैयद आहे। वाह वाह। ऐं सैयद करबला जे मैदान में सभु कुझु कुर्बान करण खां पोइ बि उन्हनि सैयदनि चयो त असां माफ़ कयोसीं। त इहा हिननि जी जेका आहे हिन जी फितरत आहे अयाज़ जी। त सुल्तान महमूद गज़नवी रहमतुल्लाह अलैहि फरमायो त अयाज़ एॾी नाइंसाफ़ी तो मूंखां लिकायो, अॼु ताईं इहो ॿुधाई कोन त मां सैयद आहियां, मूंसां इहो तो छो मूंखे ईअं मूंखे इन इहा ॻाल्हि मूंखां मख़फ़ी रखियई, पोशीदा रखियई। त अयाज़ चयो बादशाह सलामत जेकॾहिं इहो मुंहिंजो राज़ अॼु खुली वियो आहे त मां सैयद आहियां, मां पाण खे लिकाए वेठो, कॾहिं मां पंहिंजो सैयद हुजणु ज़ाहिर न कयो, पर जेकॾहिं इहा ॻाल्हि अॼु ज़ाहिर थी वई आहे त हाणे मुंहिंजो राज़ न रहियो त मां ॿियो राज़ बि तव्हांजे साम्हूं खोलियां थो। इहो नूरानी चेहरे वारो जंहिं तव्हांखे इहो मशवरो पे ॾिनो, इहो ई त हज़रत ख़िज़र अलैहिस्सलाम आहे, जंहिंजे तव्हां ज़यारत जे तलब में हुयो, हाणे दीदार वेही कयो। त इहो आहे त फितरत जो एतिरो असरु हूंदो आहे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह माशाअल्लाह। मुफ्ती साहब बेहद ख़ूबसूरत किसो तमामु ख़ूबसूरत अंदाज़ में तव्हां बयानु फरमायो आहे। अॻियां वधूं था, ब्रेक जो टाइम थी वियो आहे। नाज़रीन साथ मौजूदु आहे टपाल मेज़बान जो। टपाल मेज़बान सिंध जी पहिरियों नंबर चांहि। तव्हां काॾे न वञिजो, असां सां गॾु रहिजो। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे आउं ॿीहर वेलकम चवां थी अज़मत रमज़ान में। ऐं अज़मत रमज़ान में साथ मौजूदु आहे टपाल मेज़बान जो। टपाल मेज़बान सिंध जी पहिरियों नंबर चांहि टपाल मेज़बानी आहे जंहिंजे पीअण सां ताज़गी मिले थी। अॻियां वधूं था, मुफ्ती साहब मौजूदु आहिनि, मुफ्ती रजब अली सिकंदरी अल हज़री साहब। मुफ्ती साहब क़ुरान पाक में माशाअल्लाह असां काफ़ी सारा किस्सा मौजूदु आहिनि। मां चाहींदसि त हूद अलैहिस्सलाम जिन जे बाबति क़ुरान पाक में किस्सो मौजूदु आहे, अव्हां उन बाबति बयानु फरमायो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हज़रत हूद अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह जो मोकिलियल पैगंबर नबी हुया। हज़रत हूद अलैहिस्सलातु वस्सलाम खे जॾहिं अल्लाह से नबूवत अता फरमाई त उन अल्लाह जी तौहीद जी वहदानियत जे मुतालिक़ क़ौम खे दावत ॾियणु शुरू कई। ऐं हज़रत हूद अलैहिस्सलाम बि उन ई क़ौम मंझा क़ुरान करीम में अल्लाह ताला इरशाद फरमायो व इला आदिन अखाहुम हूदा। हज़रत हूद अलैहिस्सलातु वस्सलाम जी क़ौम खे क़ौम आद सॾियो वियो आहे। जी हा, क़ौम आद। ऐं उहा क़ौम आद हिकु मज़बूत क़ौम हुई, ताक़तवर क़ौम हुई। हज़रत हूद अलैहिस्सलातु वस्सलाम उन्हनि खे कोशिशूं कंदा रहिया, सम्झाईंदा रहिया, अचो ऐं अल्लाह जे साम्हूं पंहिंजे पेशानी खे झुकायो, लेकिन हुननि खे पंहिंजे ताक़त ते ऐं पंहिंजे हुनर ते ऐं सनअतकारी ते गुरूर हुयो। बिल्कुलु बिल्कुलु। ऐं इहो असां ज़िक्र करे चुका आहियूं त गुरूर इंसान जे हक़ीक़त खे मिटाए छॾींदो, बिल्कुलु हुनखे मिटी में मिलाए छॾींदो आहे। सही ॻाल्हि आहे। छो त इंसान जॾहिं पंहिंजी हक़ीक़त खे विसारे छॾींदो आहे न जी, त उनखे पोइ उनजे ज़वाल शुरू थी वेंदो आहे। वाकई में जी। पोइ हज़रत हूद अलैहिस्सलातु वस्सलाम जॾहिं ॾिठो त हीअ क़ौम मञण वारी आहे ई कोन, पोइ हज़रत हूद अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह ताला जे दरबार में अर्ज़ु कयो, मुंहिंजा करीम रब, हीअ क़ौम त मञण जे लाइ तयार ई कान्हे, हाणे इन जो फ़ैसिलो तूं फरमा। पोइ अल्लाह ताला जे तरफ़ां उन्हनि ते अज़ाब नाज़िल थियो। ऐं उहो अज़ाब कहिड़ी सूरत में हुयो? उन्हनि ते जेको अज़ाब नाज़िल थियो हिकु तेज़ हवाऊं आहिनि। हा, तूफ़ानी हवाऊं। तूफ़ानी हवाऊं। ॾिसो इहे हवाऊं
कॾहिं राहत जो सबबु बणबियूं आहिनि, जेकॾहिं नॉर्मल जेको आहे घुलनि त राहत ॾींदियूं आहिनि ऐं इंसाननि खे बि उन्हनि मां सुकून मिलंदो आहे। न त पोइ तबाही आहे। हा, ऐं इंसाननि सां गॾु जानवरनि खे साहदार शयुनि खे बि जेको आहे फ़ाइदो हासिलु थींदो आहे। बिल्कुलु। पर जॾहिं उहे लिमिट खां वधी वञनि या कॾहिं कॾहिं उन्हनि हवाउनि में को अहिड़ी शइ मिक्स थी वञे को जंहिंजे करे उन में उहे बीमारियूं फैलिजी वञनि, उहा हवा पंहिंजे रुख में कंहिं अहिड़े शइ खे खणी अचे जंहिंजे करे बीमारियूं बि फैलिजनि त उहो पोइ ज़हमत जो सबबु बणिजी वेंदो। जॾहिं ही हवाऊं आयूं त एॾियूं तेज़ तर हवाऊं हुयूं जो इहे क़ौम हूद जेका आहे, हज़रत हूद अलैहिस्सलाम जी क़ौम जंहिंखे क़ौम आद चयो वियो आहे, त उहे पाण खे संभाले न सघिया। पंहिंजी ताक़त उन्हनि खां विसरी वई। अल्लाहु अकबर। ऐं एॾी तेज़ हवाऊं हुयूं जो उन्हनि जा जेके घरनि जूं छतूं हुयूं उहे उॾरी वियूं ऐं जेके वण हुआ, जेके मज़बूत तर वण हुआ, उहे पाड़ो निकिरी आया ऐं उहे मज़बूत तर वण ईअं हवा में उॾण लॻा जीअं कप पई हुजे, तेज़ हवा अचे खुले मैदान में त उहा कीअं तेज़ी सां मथे उॾरंदी रहंदी आहे। उहे वण पटिजी ऐं हवा में उॾण लॻा त उन में हिननि जी तबाही ऐं बर्बादी बणिजी वई। ईअं सम्झो त हिकिड़ो उन में वायरस अची वियो हवा में अहिड़ो जन हिन क़ौम हूद खे तबाह ऐं ग़रक़ करे छॾियो, हिननि जो नालो निशानी मिटिजी वियो। त लिहाज़ा कॾहिं बि पंहिंजे ताक़त ते सनअतकारी ते इन्हनि शयुनि ते गुरूर न कजे, बल्कि जेको आहे जेकॾहिं का दावत मिले हक़ जी दावत उनखे क़बूल कजे ऐं अल्लाह जे ॾिनल सनअतकारी ते इन्हनि शयुनि ते अल्लाह जो शुक्र आहे। हा बिल्कुलु, छो त जेका वॾी ज़ात आहे उहा अल्लाह जी ज़ात आहे ऐं असां जेकॾहिं कुझु बि सुठो कमु करे रहिया हूंदा आहियूं ऐं पाण खां वरी उन जॻह ते पाण खां घटि माण्हू खे ॾिसिजे त कॾहिं बि गुरूर ऐं तकबुर न कजे। ऐं अल्लाह तबारक व तआला गुरूर ऐं तकबुर कंदड़ वारे खां हमेशह नफ़रत कई आहे। नाज़रीन अॻियां वधूं था ऐं मुफ़्ती साहब हूद अलैहिस्सलाम जिन जो किस्सो अवां बयानु कयो ऐं हज़रत सालेह अलैहिस्सलाम जिन जो जेको किस्सो आहे उहो बि ॾाढो ख़ूबसूरत आहे, जेकॾहिं उहो बि बयानु कंदो त ॾाढो सुठो लॻंदो। जी, इन जो हज़रत सालेह अलैहिस्सलाम जो वाक़ियो बि क़ुरान करीम में ज़िक्र थियल आहे। व इला समूद अख़ाहुम सालेह, हज़रत सालेह अलैहिस्सलाम जी क़ौम खे क़ौम समूद सॾियो वियो आहे ऐं हज़रत सालेह अलैहिस्सलाम में बि ईअं ई पंहिंजी क़ौम खे दावत ॾियणु शुरू कई। जी हाँ, जी हाँ। हज़रत सालेह अलैहिस्सलाम क़ौम खे दावत ॾींदा रहिया, पर हुननि जेको आहे दावत खे क़बूलण खां इनकार कंदे ऐं फरमाइशी मौजज़ा तलब कया। जीअं सरकारे दो आलम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम फरमाइशी मौजज़ा तलब करणु शुरू करे ॾिना मके वारनि, त रब फरमायो हबीब जेकॾहिं फरमाइशी मौजज़ा तोखे ॾिनासीं तो पूरा कया त पोइ हिननि खे मोहलत न मिलंदी। जीअं हज़रत मूसा कलीमुल्लाह अलैहिस्सलाम खां फरमाइशी मौजज़ा तलब कया ऐं हज़रत मूसा कलीमुल्लाह जॾहिं उन्हनि खे उहे मौजज़ा पंहिंजी क़ौम खे करे ॾेखारिया ऐं उन्हनि खां पोइ हुननि इनकार कयो त पोइ हुननि जे बचण जा जेके इम्कान उहे ख़तमु थिया उन्हनि ते अज़ाब नाज़िल थियो ऐं अहिड़ो सख़्तु अज़ाब नाज़िल थिया इन्हनि क़ौमुनि ते। फअरसलना अलैहिम तूफ़ान वल जराद वल कुम्मल वद्दफादिअ वद्दम आयातिन मुफ़स्सलातिन फस्तकबरू वकानू क़ौमम मुजरिमीन। फअरसलना असां उन्हनि ते तूफ़ान मोकिलियोसीं ऐं माकड़ ऐं जूअनि जो अज़ाब, हे जेके जूं पवंदियूं आहिनि ॿारनि खे इन जूअनि जे ज़रिए वद्दफादिअ ऐं जेके आहिनि ॾेडरनि जी बरसाति शुरू थी वञणु ऐं वदम जेॾां केॾां रत जो फैलिजी वञणु। अलाह से फरमायो त फस्तक इन्हनि तकबुर कयो, इहे मुजरिम क़ौम हुई। जॾहिं क़ौमूं ईअं कंदियूं आहिनि त पोइ उन्हनि ते अहिड़ी तरह जा अज़ाब ईंदा आहिनि त हिननि बि फरमाइशी मौजज़ा तलब कया। त हज़रत सालेह अलैहिस्सलाम खे क़ौम चयो त इहा जेको जबल आहे, जेकॾहिं तूं नबी आहीं त असांखे मौजज़ो ॾेखारीनि, जबल मां ॾाची पैदा थिए। हाणे अक़ल जे बरक्स आहे ऐं मौजज़ो चइबो ई उनखे आहे त अल्लाह जे नबी खां अहिड़ो कमु सादिर थिए, ज़ाहिर थिए जिथे इंसान जे अक़ल जी रसाई न हुजे। बिल्कुलु। या अल्लाह जे जेके बरगुज़ीदा वली हूंदा आहिनि
उन्हनि खां अहिड़ो कमु सादिर थिए ज़ाहिर थिए जिथे इंसान जे अकुल जी रसाई न हुजे त चइबो आहे इहा अलाह जे वलीअ जी करामत आहे। करामत है। ऐं हाँ हुन अलाह जे वलीअ जे करामतनि जो तस्करो बि क़ुरान करीम में मौजूदु आहे। बेशक त हज़रत सालेह अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो ठीकु आहे, चयूं न ॾाची ईअं आम ॾाची न बल्कि उहा हामिला हुजे ऐं हामिला बि आख़िरी ॾींहंनि सां हुजे, जीअं ॿार अचे त वरी बचे खे जनम बि ॾे। जन्म भी दे। हाँ हज़रत सालेह अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह जे दरबार में हथ खया, मुंहिंजा करीम रब नबूअत तो अता कई, हाणे न मुंहिंजे नबूअत खे सचो बि तूं ई करे ॾेखारींदे। हे क़ौम मूंखां मौजज़ो तलब करे रही आहे, तूं ॾिसी रहियो आहीं ऐं ॿुधी रहियो आहीं। हाणे मुंहिंजा करीम रब मुंहिंजो कमु आहे तुंहिंजे दरबार में हथ खणी अर्ज़ु करणु सुभान ऐं उन्हनि खे दुआ खे पूरो करणु अघाइणु ऐं मुंहिंजे नबूअत जे दलील खे सचो साबित करणु तुंहिंजे दस्ते कुदरत में आहे। हज़रत सालेह अलैहिस्सलातु वस्सलाम दुआ फरमाई त उन जबल मां ॾाची निकिती ऐं हुन बचे खे जनमु ॾिनो। ऐं हाणे हज़रत सालेह अलैहिस्सलाम खां जॾहिं हुन अहिड़ो मौज़ो तलब कयो त हाणे हज़रत सालेह अलैहिस्सलाम फरमायो बाबा हीअ मौज़े सां ॾाची पैदा थी आहे। हाणे ईअं आहे त हीअ जेको पाणी जा खूह आहे न इन में हिकिड़ो ॾींहुं हीअ पूरो हीअ ॾाची पीअंदी ऐं हिकिड़ो ॾींहुं तव्हां पीअंदव। हाणे हिननि जे लाइ आज़माइश शुरू थी वई त हीउ छा थियो, असां त जेको आहे मौजो त तलब कयोसीं, मौजो त ॾेखारियो हज़रत सालेह अलैहिस्सलाम, हाणे माना हिकिड़े ॾींहुं पाणी मिलंदो, हिकिड़े ॾींहुं पाणी कोन मिलंदो असांखे। पोइ हुननि पाण में मशवरो कयो त हाणे अहिड़ो को कमु कजे जो इन ॾाचीअ खे क़तल करे छॾिजे, ज़िबा करे छॾिजे, त माना इहा ॾाची रहंदी कोन, असांजे पाणी वारो मसइलो हल थी वेंदो। पोइ उन्हनि इहो सोचे करे ऐं हिकिड़ो पाण में उन्हनि मीटिंग को ठाही ऐं चयो त हाणे कंहिं तरीक़े सां ॾाचीअ खे लिकायो ऐं इन खे ज़िबह कयो। ऐं हुननि खे हज़रत सालेह अलैहिस्सलाम सख़्ती सां मना कयो त इहा हिकिड़ी अलाह जी निशानी आहे, इहा मौजज़ो, इन खे तकलीफ़ न ॾिजो वरना अलाह जे अज़ाब खां बची न सघंदव। हू बाज़ न आया ऐं हुननि जेको आहे इहो तय कयो ऐं हुननि जेको आहे लिकी करे हुन ॾाचीअ खे ज़िबह कयो, ज़ुल्म कयो। जॾहिं ज़िबह कयूं त हुननि जो गोश्त वग़ैरह तक़सीम कयूं या खाधऊं या जीअं बि कयूं, उन खां पोइ उहो गोर उन जो बच्चो रड़ियूं कंदो उन ई पहाड़ ऐं जबल ते पहुतो जिथां ॾाची पैदा थी, उते ई उहो ग़ाइबु थी वियो पहाड़ में जेको आहे गुम थी वियो। हाणे जॾहिं हिननि लिकाए हिननि सम्झो त हीअ ॻाल्हि दफ़न थी वई, लैमिट थी, हाणे कहिड़ी ख़बर हज़रत सालेह अलैहिस्सलाम खे त केॾां हुई ॾाची केॾां। हाणे हिननि उहा चर्बी जेका हिननि जे हथनि खे लॻी वई, अगरचे इहा रिवायत ज़ईफ़ आहे, बाक़ी इन जो तस्करो ज़रूरु ईंदो आहे त हाणे उनजे हथनि खे उहा चर्बी जो लॻी वई त हाणे हथ धोइनि त हथ साफ़ न थियनि, वरी जेकॾहिं हीअं वारनि खे मुछुनि खे ईअं हथु लॻे त उते चर्बी जो निशान अची वञे, जेकॾहिं वारनि ते हथु लॻे त निशान ठहंदा पिया। हाणे इन ज़रिए हुननि जी पकड़ थी वई ऐं उन खां पोइ उन्हनि जे मथां जेको अज़ाब आयो, हिकिड़ी अलाह जे तरफ़ां हिकिड़ी कड़क आवाज़ चीख जंहिंखे चइजे नी, अचानक रड़ ख़ौफ़नाक रड़ ऐं चीखूं अचनि, ईअं आहियूं जो अची इहे पंहिंजे घरनि में ऊंधा किरिया, किरण खां पोइ ईअं उहे तबाह ऐं बर्बाद थी विया ॼण त उहे दुनिया में आया ई कोन, ईअं उन्हनि जो किस्से तमामु थी वियो। ऐं इहो बि नाज़रीन जे लाइ त जिथे अज़ाब आयल हुजे उन जॻह ते जॾहिं तव्हां वञो त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम अहिड़ी जॻह तां जॾहिं गुज़रंदा जिथे अज़ाब नाज़िल थियल हूंदो हो त उतां अलाह खां माफ़ी घुरंदे गुज़रंदा, अलाह जे दरबार में तौबा त मुंहिंजा मौला जीअं हिन क़ौम ते तो अज़ाब नाज़िल कयो असांखे पंहिंजी हिफ़ाज़त फरमाइजांइ, त अहिड़ी जॻह तां गुज़रण वक़्तु बि अलाह खां माफ़ी तलब। जी बेशक बेशक मुफ्ती साहब, बेहद ख़ूबसूरत अंदाज़ में तव्हां बयानु फरमाया ॿई किसा। वक़्त जूं घड़ियूं असांखे वधीक इजाज़त कोन थियूं ॾियनि, लास्ट में तव्हां खां इन शॉर्ट मैसेज वठंदासीं, छा मैसेज हूंदो? त क़ौम जे लाइ, नाज़रीन जे लाइ, सभिनी अहबाबनि जे लाइ इहो मैसेज आहे त सुहिणी दावत खे कॾहिं बि रद्द न कयो। जेकॾहिं तव्हांखे को नमाज़ जी दावत ॾे, रोज़े जी दावत ॾे, सुहिणियुनि शयुनि जी दावत ॾे त उन्हनि खे ठुकरायो न, बल्कि ईअं सम्झो त ख़ुदा जे तरफ़ां इहो तव्हां ॾे
इन बाने खे ख़ुदा मोकिलियो अथव। सही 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 इहो तव्हांजे लाइ इनाम आहे, जी, तव्हांजे रहनुमाई जे लाइ। ऐं ताख़ीर न कयो, ईअं ताख़ीर करण सां ईअं न थिए जो ख़ुदा तव्हां खां नाराज़ थी पए। अल्लाहु अकबर। जल्दी रब ॾे अचो ऐं इहो ई तव्हांजे बख़्श जो ज़रियो बणे। जी बेशक बेशक, ॾाढो सुठो ॾाढो ख़ूबसूरत मैसेज मुफ्ती साहब, तव्हांजी महिरबानी, तव्हां आयो, तव्हां असांखे टाइम ॾिनो ऐं ट्रांसमिशन सुहिणे अंदाज़ में असांजे तमामु व्यूवर्स ताईं पहुती। ऐं उन खां अलावा राशिद शेख चिश्ती साहब असां सां गॾु मौजूदु रहिया। आपके वक्त देने के लिए हम शुक्रगुजार हैं, थैंक यू सो मच। नाज़रीन, मूंखे ॾींदव इजाज़त ऐं मुंहिंजी इंटायर टीम खे इजाज़त ॾींदव, मुंहिंजे आयल मुअज़्ज़िज़ महिमाननि खे इजाज़त ॾींदव, पंहिंजी दुआउनि में भरपूर रखंदव यादि। वेंदे वेंदे मां यकीनन ज़िक्र कंदी हलंदमि त हिन पूरी ट्रांसमिशन सां साथ मौजूदु रहियो टपाल मेज़बान जो। टपाल मेज़बान सिंध जी पहिरियों नंबर छा आहे? टपाल मेज़बान जी सभ खां सुठी ॻाल्हि इहा आहे त हर भेरे उहो ई बहितरीनु ज़ाइक़ो ॾींदी आहे। उनजे लाइ ई टपाल मेज़बान सिंध जी सभ खां वधीक पसंदि कई वेंदड़ चांहि आहे। हिन वक़्तु तव्हां खां इजाज़त वठंदासीं, इंशाअल्लाह सुभाणे वरी गॾु आहियूं। अल्लाह निगहबान।